लो भाई चाची ताई और छोरियो, स्वागत है थारा एक और नए ब्लॉग में। तो शुरुआत करते हैं गर्म पानी के साथ पीने की। गर्म पानी कर लिया है, उसके बाद उसको पी लेते हैं। फिर घर बारी की रोटी की, चाय पानी की तैयारी कर दी है। चाय बना दी, उसके लिए सुबह रोटी बना दी ड्यूटी पे जाने के लिए। और फिर कर दिया घर बारी ती बाय बाय। और यो देखो मेरा बेटा भीतर तै आके बाहर सोफे पर सो गया। फिर उसके बाद हमने हमारे बाल गोपाल ती भी जगा दिया है। उठ जाओ बाल गोपाल जी, आप भी, सुबह हो गई है। फिर कर डाल दिया चिड़िया ती रोटी। ये भी ची ची आके करन लाग जा है, भाई हमने भी दो कुछ, सुबह का रात के भूखे सुते थे, भोजन पानी दो। फिर उसके बाद थोड़ी सेहत बनाने की तैयारी कर दिया, बिछा दिया मैट, थोड़ी बहुत योगा आपी भी कर लिया, बन जा किमे सेहत पानी। फिर उसके बाद करे हमने सौंफ और दालचीनी का पानी तैयार। थोड़ा डाला उसमें शहद और आधा निचोड़ा उसमें नींबू। पी लिया, चाह की थोड़ी सी वा तलब सी कोनी उठेगी, या पी लिया सवेरे सवेरे। फिर काटी आलू छोरे खातर सब्जी बनाने खातर, फिर उसकी सब्जी छोंक दी और फिर उसती करा तैयार। इतना सब्जी बनी, इतना उसती तैयार कर दिया। और फिर भी अगले के तसल्ली नहीं हुई कि बाल सही नहीं होए, आपे करन लग गया फिर बालां ने ठीक। फिर मैंने उसकी सब्जी ठंडी होगी तो उसका टिफिन पैक कर दिया, उसका टिफिन में डाल दी ठंडी होया बाद। फिर उसका टिफिन और बोतल दोनों चीज़ मैंने रेडी कर दिए और लेकर फिर चाली उसका बैग में घालण और फिर उसती चाली सवेरे नीचे छोड़न। नीचे छोड़ के जब तक वो नहीं जा ली इतने तसल्ली आकर फिर मैंने बाहरी झाड़ी मारी। फिर मैंने देखी घर की हालत तो बहुत बुरी कर रखी है भाई। रसोई सब खिंडा, सारा सामान समेटा, सारा सामान समेटा, सही जगह पे धरा, अपनी अपनी ठिकाने पे धरा सारा सामान। फिर मैंने देखा अब ठीक होया, चादर चुदर सारी सब कुछ ठीक करया, रिमोट रामोट सब कुछ अपने ठिकाने पे पहुँचा दिया, जिसकी जठे जगह थी उस सामान को उठे पहुँचा दिया। और उसके बाद फिर मैं लगी पोचा लगाने में। फिर मैंने सारे घर के कोने कोने चमका करे हैं, पोचा मार मार के, गोडे घिसा घिसा के, गोडे घिसा घिसा के मैंने सारे नीचे बैठ के, नीचे बड़ बाड़ के सारे के पोचा मारा रगड़ रगड़ के। उसके बाद मैंने देखा इब पहले की हालत और इब की हालत देखो, किमे सुधार लग गया हो तो थम बताइयो मन्ने। पहले की हालत में और इब की हालत में सब कुछ मैंने सही अपने ठिकाने पर पहुँचा दिया है। उसके बाद मैं भी थोड़ी नहाई धोई, चमकी। मैं कहा घर तो चमका दिया, तू भी थोड़ी चमक ले। उसके बाद मैंने फिर दुर्गा का रूप धारण कर लिया। अपना एक साइड सब्जी, एक साइड दूध और एक साइड बर्तन, तीनों चारों काम एक साथ निपटाए। उसके बाद मैंने बनाई गर्मा गर्म रोटी। आज घर बारी बोला मैं आऊँ कोनी, ड्यूटी पे खाऊंगा। फिर मैंने मेरी मेरे बेटे की रोटी बना ली।